डीजे प्रिंस मोहम्मद जल्दी बताओ हो पतानी कौन जल्दी बताओ हो पतानी कौन फ्यूज के म भतार के म यार करे यूज कोई यारवा के भूरे न पड़ेला सोया तो प्यार खाली से जब पड़ेला पवन कोरा में कौन धरे अखबार में पवन जोरा में कौन अन्हार में रे पवन कोरा में कौन धरे अखबार में पवन जोरा में कौन अन्हार में दोनों में महजा मिलेला बराबर दोनों में महजा मिलेला बराबर नौकर में यारवा ससुरवा भतार में ए प्रिंस बाबू मोहम्मद करे